आम ख़बरुनि खां पोइ हिक नज़र बरसातुनि ऐं सैलाबनि जी सूरत हाल ते। या अल्लाह खुदा तूखे बचा तोखे सूर मां कहिड़ा ॿुधाया तोखे सूर मां कहिड़ा ॿुधाया सिंधु मुंहिंजी सुॾके पई ओ सिंधु मुंहिंजी सुॾके पई। डोकरी जे मेन बॉइज़ प्राइमरी स्कूल जे बोर्ड मुतासिरनि जी वाहर न थियण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन हवाले सां ॾिसूं था डोकरी मां काश न्यूज़ जे रिपोर्टर सिराई इम्तियाज़ कोलाची जी ही रिपोर्ट। डोकरी जे मेन बॉइज़ प्राइमरी स्कूल में जिते बरसात मुतासिर है बोर्ड मुतासिर रहियल आहिनि जेके तक़रीबन 400-500 माण्हू आहिनि ॿारनि सां औरतुनि समेत ॿारनि समेत 400-500 माण्हू आहिनि जिन जो चवणु आहे ऐं उन्हनि एहतिजाज कयो आहे त असांखे गुज़िरियल 4 ॾींहंनि खां अॻ में मिलंदो हुयो कुझु न कुझु हिक वेले जी मानी मिलंदी हुई पर गुज़िरियल 4 ॾींहंनि खां असांखे मानी नथी ॾिनी वञे सरकार तरह असांखे का बि रिलीफ नथो मिलियो वञे। हिन महिल ताईं असांजा बच्चा बुख ते आहिनि असांजूं औरतूं बुख ते आहिनि। हिकु त असां बोर्ड मुतासिर पंहिंजा घर खां छॾे आया आहियूं हिते वेठा आहियूं पनाह वरिती अथसि उनजे बावजूदि असांखे ॿियो बि चयो पर खाधो खुराक बि नथो ॾिनो वञे। उनजे बारे में हिननि एहतिजाज कयो आहे अचो त उन्हनि खां पुछूं। साईं असांखे कुझु बि न मिलियो आहे असांखे 10-15 ॾींहं असां हिते वेठा आहियूं का शइ न मिली आहे असां बेचैन आहियूं। दफ़ा हिकिड़ो एसी साहिबु असांखे हिकिड़े टाइम जो राशन ॾींदो हुयो उहो बि असांजो बंदि कयो वियो आहे। चोथों ॾींहुं आहे अॼु असांजा ॿ 4 ॾींहं राति बुख ते वेठा आहियूं असां परेशान आहियूं। असांखे कुझु वग़ैरह हुकूमत जे तरफ़ां असां अपील था कयूं असांखे कुझु ॾियो। साईं असांजो अर्ज़ु इहो आहे असां ग़रीब बोर्ड मुसाफ़िर माण्हू आहियूं जेका असां हिन प्राइमरी स्कूल में ॾाढो असां पंहिंजो दाणो आया असांखे का शइ न मिली आहे। एसी त चयो पर को मुख्या कार गई असां ग़रीब खे लड़ी न आयो त का शइ मिली अथव या न मिली अथव। असां खोड़ ॾींहं छॾे घर जायूं छॾे हिते चोथो ॾींहुं आहे त असांखे उहो किरो भत जो बि बचड़ा असांजा घर घर असांजा ॾेई आहे हर शइ असांजी कई बसि असां ईअं वेठा आहियूं अचे मुसाफ़िर न सभु कोई जेके आहिनि स्कूल में शहर जा असांखे 15 अरिड़ो ॾियारो आहे हिते असां वेठा आहियूं इहो भत जो किरायो 1 बजे असांखे एसी साहिब या मुख़्तियार कार साहिब ॾेई वेंदा हुया। चोथों 5 ॾियारा उहो हिन महिल ताईं न मिलियो आहे। असांजा ॿार बचड़ा सभु बुख ते आहिनि ऐं जेको बि राशन हुकूमत जे तरफ़ां मिलियो आहे भॼेरनि खे मिलियो आहे। असांखे दॿूं कोन्हनि असांजा बचड़ा उस में वेठा आहिनि असांखे खाधो पीतो कोन्हे को जंहिंखे चऊं था असांखे तव्हां वोट कोन ॾिना आहिनि जंहिंखे मिले थो मेंबर खे उहो पंहिंजो खपायूं पर ॿाहिरि पंहिंजे घर वेठो आहे। असांखे राशन थो मिले न असांखे खाधो मिलो महिरबानी करे असांखे पंहिंजो राशन खपे गरीब माण्हू असां बि वोट न मिली आहे जे वोट असांखे का शइ न मिली आहे न असांखे तंबू मिलियो आहे। जीअं त तव्हां ॿुधो त हीअ जेके बोर्ड मुतासिर गवर्नमेंट प्राइमरी बॉइज़ स्कूल डोकरीअ में वेठा आहिनि जिन जो चवणु आहे त गुज़िरियल 15-18 ॾींहंनि खां असां पंहिंजा घर ठाहे छॾे बरसाति दौरान हिते स्कूल में जी पनाह वरिती आहे। असांखे पहिरियां त पोइ हिकिड़े वेले जी मानी मिलंदी हुई पर गुज़िरियल 4 ॾींहंनि खां वठी असांजो उहो हिकिड़ो वेलो बि बंदि कयो वियो आहे। उन्हनि जो इहो चवणु आहे त असांजा बचड़ा ॿार औरतूं बुख ते ॾींहं राति वेठा आहियूं ख़ुदा वास्ते असांजी मदद कई वञे असांखे रहण लाइ कुझु टेंट ॾिना वञनि ऐं खाधे पीते जे लाइ कुझु राशन ॾिनो वञे। उन्हनि इहो बि चयो त हिन महिल ताईं को बि सरकारी कामोरो या MP MLA असांजी हिन कैंप ताईं लड़ी न आयो आहे न असांजो कंहिं को हाल वाल पुछियो आहे त तव्हां किथां जा आहियो हिते छो आया आहियो। उन्हनि जो इहो ई मुतालबो आहे वज़ीर आला सिंध वज़ीर आज़म पाकिस्तान सदर ज़रदारीअ खां ऐं चीफ ऑफ आर्मी स्टाफ खां त ख़ुदा असांजी वाहर कई वञे असांजी कैंप ते अची असांजो दौरो करे असांजा तफ़सील वठो असांखां असांजा घर ठही विया आहिनि असांजी माली इमदाद कई वञे ॿियो न त असांखे खाइण लाइ कुझु ॾिनो वञे। कैमरामैन शहजाद कोलाची सां गॾु आहियां सिराई इम्तियाज़ कोलाची काश TV न्यूज़ डोकरी। नाज़रीन सुल्तानपुर में बरसात मुतासिरनि जी वाहर न थियण ख़िलाफ़ JUI पारां एहतिजाज कयो वियो आहे। उन हवाले सां तफ़सील ॼाणूं था सुल्तानपुर मां मोहरम अली मलिक जी हिन रिपोर्ट में। आहियूं सुल्तानपुर प्रेस क्लब अॻियां जिते चुका थो UC सुल्तानपुर में मौजूद JUI जे उम्मीदवारनि पारां बरसात मुतासिरनि जे हक़नि लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। इन हवाले सां एहतिजाजी मुज़ाहिरे में जेके मौजूद आहिनि हिते अॻवान बि मौजूद आहिनि JUI जा हिते बरसात जा मुतासिरीन बि मौजूद आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं उन्हनि जे बाबति छा चवणु आहे। ॻाल्हियूं ॿुधी उन्हनि खे बि जेको आहे हिन वक़्तु ई राशन न आहे मिलियो इन बारे में छा चवणु आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एहतिजाज जो मक़सदु इहो ई आहे त इन बारिश मुतासिरीन
बारिश की सूरत हाल में जो तबाहकारी आई, हज़ारे एकड़ फसल तबाह थी हो। उनके अलावा मानू जो कखावा घर है, कच्चा घर टई पट थी वया, पक्की जगहों भी रहण के काबिल न रहियूं। सिंध हुकूमत के तरफा कें भी किस्म जो रिलीफ हितों जो आवाम के न मिलो। जो कुछ मिलो है वो सियासी बुनियादन ते मिली रहो है, पे वोटरन खास के नवाज़ियो वने तो उन मानून के नवाज़ियो वने जो मुस्तहिक कोनन के हिकिड़ो असां सां वाबस्ता हुयूं। इन उम्मीद खणी करे हाज़िर थियनि था, पर इन वक्त ताईं असांखे बहसियत नुमाइंदे जे भी सिंध हुकूमत जे तरफा या पंहिंजे यूसी जे चेयरमैन साहब या ज़िले कौंसल जे तरफा हिकिड़ो राशन बैग का हिकिड़ी तरपाल या हिकिड़ो खेमो हिन महिल ताईं न मिलियो आहे। हाँ बिल्कुल, असल में जेके गरीब तबको है, जो गरीब तबको है, गरीबन के ॻाल्हाइण अचे कोन थो, सो हे वागू उन माल के ताड़ियूं वेठा आहिनि। हे चवनि था बस को ॻाल्हाए नथो, असां सॼो कुछ खाई वेंदासीं। पर उनखे ख़बर हुजणु घुरिजे त जमियत उलमा इस्लाम तव्हां जहिड़नि वागुनि खे हितां कढी करे समुंड में फिटो करे ईंदी। हे जेको अॼु जो एहतियाज आहे, असां उनखे चिता ॾियूं था। जेकॾहिं मिसकिननि सां ज़ुल्म बंदि न थियो, जयूआ जे कारकुननि सां ऐं बरसाति मुतासिरनि सां ज़ुल्म बंदि न थियो, त असां मुख्तियारकार ऑफिस SDM ऑफिस जो घेरा कंदासीं। असांजो मसलो इहो ई आहे त असांजा घर किरी पिया आहिनि। असां स्कूल में वेठा सरकारी में असांखे 4 ॿार मुंहिंजा बीमार पिया आहिनि। जेके बि जुआस वारा यूसी वारा त को हल ई रहे आयो। मां जो जायूं किरी पियो हेतिरो पाणी बीठा उते मां किथे वेहा। मुंहिंजी अपील इहा ई आहे त जेकर हुकूमत गौर करे। अच्छा, तव्हांजे घरनि में अञा पाणी बीठल आहे, जेकी इंतज़ामिया आहे उहा अञा न आहे पहुती इंतज़ामिया न आहे पहुती मुतासिरनि जे लाइ। जी साईं, बरसाति मुतासिरनि जे लाइ जेको ज़ुल्म थिए पियो, हुकूमत सिंध में आहे, पर ॾिसो था सिंधुनि जे माण्हुनि जा हाल। सिंध में माण्हुनि सां जेको ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ी थिए पई, असां उन्हनि जे हक़नि जे लाइ निकिता हूं त घरनि में गोॾे जोड़ो पाणी आहे, न कंहिंखे तड़पाल मिली आहे, न कंहिंखे ॿियो कुझु मिलियो आहे। असांजो मुतालबो आहे त सभिनी ग़रीबनि खे हक़ ॾिना वञनि। बोर्ड मुतासिरीन तोड़े JUI जे उम्मीदवारनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो चवणु आहे त जेकी सिंध हुकूमत तरफ़ां गरीब बोर्ड मुतासिरनि लाइ जेकी फंडूं आयूं आहिनि, मुसलसिल जेको आहे सो मुख़्तलिफ़ यूसी जे गरीब मुतासिरीन खे नज़रअंदाज़ कयो वियो आहे। हिननि जेको आहे सो सिंध हुकूमत खां मुतालबो कयो आहे त बोर्ड मुतासिरीन खे पंहिंजा हक़ ॾिना वञनि, तजी हू जेको आहे सो हिन बरसाति जे करे वधीक मुतासिर न थियनि। कैमरामैन टीम सां गॾु मोहरम अली मलिक, KTV न्यूज़, सुल्तानपुर। नाज़रीन, जमाल शाह जे ॻोठ गेलो खोसो मां बरसाति जो पाणी नेकाल नाहे थी सघियो, जंहिं जे ख़िलाफ़ ॻोठाणनि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। तफ़सील लाइ जमाल शाह मां मोहम्मद अशरफ खोसो जी ही रिपोर्ट। जी नाज़रीन, जीअं त पूरी सिंध समेत जमाल शाह ऐं उनजे भरपासे में बरसाति तबाही मचाए छॾी आहे। हींअर आऊं मौजूदु आहियां जमाल शाह ॻोठ गेलो खान खोसो में, जिथे बरसाति मुतासिर जेके आहिनि उहे एहतिजाज करे रहिया आहिनि। असां उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं, ॾिसूं त हुननि जो छा चवणु आहे। 1000 खां वधीक घर आहिनि ऐं 100-150 घर जेके कचा घर हुआ उहे टई पट थी विया आहिनि, ऐं जेके पक्का घर आहिनि उन्हनि में बि गोॾे एतिरो पाणी बीठो आहे ऐं ग़रीब आम परेशान आहे। असांखे ॿियो कुझु न खपे, असांजो पाणी निकाल करायो वञे। इमदाद जी बि असांखे ज़रूरत न आहे, बसि असांजो पाणी निकाल करायो वञे। जी त तव्हां इहे हालात ॾिसो पिया, हालात तमामु ख़राबु आहिनि। मां हींअर बि चेल जॾहिं पाणी खां निकिरी अधे वारनि जो ॿुधी ऐं आयो आहियां, ऐं तमामु घणी हालत आहे। असांजो अर्ज़ु आहे आशिक़ हुसैन ज़रदारी खे, ऐं जेको हीअ अली हसन ज़रदारी आहे जंहिंजो नालो आहे, ऐं अकबर जमाली साहिबु, अलाए कहिड़ा कहिड़ा नाला आहिनि। असांजी मजबूरी आहे फ़क़ति हिन वाह में असांखे पाणी छॾणु ॾिनो वञे त जी ही ॻोठ बची सघे, न त ॻोठ मुकमल तबाह थींदो। कचा घर त मुकमल टई तबाह थी चुका। मींहं खे बरसाति खे बीठे, लेकिन अञा ताईं असांजे ॻोठ में एॾो त पाणी बीठो आहे जो तक़रीबन चेल ते अचे थो। असां गाह पुठो करण वञूं था, असांखे चेल ते पाणी अचे थो। महिरबानी करे असांजो पाणी कढाए ॾिनो वञे, असांखे कंहिं शइ जी बुख कोन्हे। शहीद बेनज़ीराबाद तालको दौड़ ॻोठ गेलो खान खोसो। अॼु ही ॻोठ तक़रीबन पाणी हेठि आहे। तक़रीबन जेके कचा ऐं पक्का घर हुया उहे ड्रही चुका आहिनि। को बि हुकूमती नुमाइंदो जेको आहे सो असांजी सार लहण लाइ कोन आयो आहे। असां ज़िले इंतज़ामिया नवाब शाह PP जे अॻवान खे गुज़ारिश कंदासूं त अचो, अॼु असांजे ॻोठ ते मुश्किल घड़ी आहे ऐं असांजो साथ ॾियो, असांजे ॻोठ जो पाणी कढायो। खान खोसो UC शेर अली शाह। मां अर्ज़ु कंदुसि पंहिंजे चूंडियल नुमाइंदनि जेके हींअर असांजो फ़क़ीर लियाकत ज़रदारी आहे, साईं फसी अहमद शाह आहे या ज़फ़र ज़रदारी आहे, जेके असांजी UC में बिल्कुलु जिदोजहद कनि था, कोशिश भी कनि था। असां मुस्तफ़ा शाह या ख़ान महमद ॾारी खे बि अर्ज़ु कंदासूं त बाबा अवां बि UC विज़िट कयो, असांजा MN MP आहियो। जीअं फसी शाह
फ़कीर लियाकत ऐं ज़फ़र कोशिशि कनि था ईअं अवां बि महिरबानी करे हीअ असांखे पाणी निकाल करे ॾिनो वञे। असांजो ॻोठु आहे गेलो खान कोसो शेरली शाह यूसी आहे दौड़ तालुको आहे नवाब शाह ज़िलो आहे। ही असुल में सॼो ॻोठु बरसातूं सॼी सिंध में पियो सॼी सिंध ॿुॾी विया पर पोइ बि असांजो ॻोठु हेठां ई ते आहे सॼो ॻोठु ॿुॾी वियो आहे कचा घर रही विया आहिनि पका घर फाटी पिया आहिनि पर पोइ बि कुझु बचत आहिनि पोइ माण्हू वीचारा ॾींहं जो घरनि में पिया आहिनि ऐं राति जो मथे चढ़ी वञी सुम्हंदा आहिनि। असुल में छा आहे त हीउ जेको ज़िलो आहे हीउ तक आहे उहो आहे आसिफ़ साहिब जो। असांजा ॻोठ जा माण्हू आसिफ़ साहिब जे सहारे आहिनि आसिफ़ साहिब जा दोस्त सॾाईंदा आहिनि आसिफ़ साहिब जा वर्कर जियाला सॾाईंदा आहिनि। हर वक़्त में पीपुल्स पार्टी जे लाइ हिननि कुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। जीअं त अवां हींअर ॻाल्हियूं ॿुधियूं जमाल शाह ॻोठ गेलो खान कोसो वासिन जूं जिन जो चवणु आहे त मालिक साईं जो असां वटि ॿियो सभु कुझु गंज आहे पर असांखे बरसाति तबाह करे छॾियो आहे। असांजा कचा घर जेके आहिनि उहे सभु किरी पट पइजी विया आहिनि। पाणी जेको असांजे घर खे ॻोठ खे घेरे में आणे छॾियो आहे ऐं हिन जो मुतालबो सिर्फ़ु इहो आहे त असांखे पाणी निकाल कराए ॾिनो वञे ॿियो असांखे कुझु न खपे ऐं अगरि पाणी निकाल न कराए ॾिनो वियो त असां एहतिजाज जो दाइरो वधाईंदासीं। मोहम्मद अशरफ खोसो काश टीवी जमाल शाह। नाज़रीन खैरपुर नाथन शाह में पहिरियां ई सैलाब तबाही मचाए छॾी वेतर ओभर पासे खां पिण सूरत हाल गणती जोगी थी रही आहे ऐं इलाइक़े वासी लॾपलाण करे रहिया आहिनि। वधीक ख़तरनि ऐं नुक़साननि बाबति केन शाह मां मोहम्मद हसन खोसो जी ही रिपोर्ट। जी बिल्कुलु हिन वक़्तु असां खैरपुर नाथन शाह जे कारी मोरी छंडड़ खां बीठा आहियूं जिते कल्ह ट्रोडी खां वठी जेके अफ़वाहियूं हली रहियूं आहिनि त खैरपुर नाथन शाह सां गॾो गॾु खानपुर आहे जेको हिकु मोरी आहे जिते MP अब्दुल अज़ीज़ जोड़ी जो ॻोठु आहे जेको उहो सिंध असेंबली मेंबर आहे तंहिंजे ॻोठ ॾांहुं हिकु घारो लॻण जा जेके इम्कानात आहे तंहिंजे हवाले सां अॼु असां कारी मोरी खां बीठा आहियूं ऐं तव्हांखे उहे मनाज़र दसियूं त कारी मोरी जा जेके पोज़ीशन कहिड़े तरफ़ ऐं कीअं जेको आहे सो उतां घारे लॻण जा इम्कानात हुया ऐं हितां जा जेके इलाइक़े मकीन उन्हनि खे कहिड़ा ख़दशा आहिनि ऐं आस पास जे माण्हुनि खे जेको उतां कॾहिं महफ़ूज़ हंधनि ॾांहुं मोकिलियो वियो। वधीक असां सां शहरी गॾु आहिनि अचो त हुननि सां ॻाल्हि ॿोल कयूं त हुननि जो छा करणु जी ही टाइम खां न तव्हां ॾिसो था जेका ही घारे लॻण जा कल्ह ट्रोडी खां वठी इम्कानात हुया इनखे तव्हां कीअं था सम्झो जे मुबीना तौर ते घारो लॻे हा त कहिड़नि कहिड़नि शहरनि खे ही मुतासिर पाणी करे हा। तक़रीबन घारो असां ॾिठो 10 जी अॻु में इहो घारो हेठां रूल पियो करे पर जेको 4 ॾींहं लॻो आहे इहो ख़ुदा ख़ैर कयो मुआवज़े तौरु इहो घारो बंदि थी वियो कोशिशुनि में बंदि थी वियो। आलमपुर भी बोले हैं प्यारो भी बोले हैं जादू भी बोले हैं और घणे कुछ तरीके से नुकसान करे जेकॾहिं इहो DC या कोई इंतजाम एक जेको प्रोग्राम कयो ऐं गारे बंद में मदद कई वही पूरी इंतजाम कल चौडी दादू जी हिते ई और जेकॾहिं इहो खैरपुर में उपा वठल आहे त असां ख़ुदा ईअं न थियो आहे एॾो असां दरपदर न थियो आहे न असांजा ॿार बचा निकिरनि आहे पाणी हिते वधे थो ॿुधी हींअर जेको मंसूर में कट लॻो आहे हाणे भलाई थी अलाह खे पारां ताला भलाई कंदो असांजो ॿुधी न असांजा हिते छते जी माणी में ॻोठ गोरख ते वेठा आहिनि उहे हज़ारे माण्हू बचड़ा नंढड़ा मासूम वीचारा के ॿुधी बीमार आहिनि के कीअं आहिनि को असांजो वार कोन्हे MNA MP असांजा आहिनि अज़ीज़ साहिब ही जेको घारो जेको कल्ह ट्रोडी खां वठी जेको मुबीना तौर ते लॻण वारो हो इन घारे खे लॻण सां तव्हां कीअं था सम्झो त फौरन इंतिज़ामिया जेका सो पंहिंजी जेका सो कंट्रोल में करे थो जा अवाम हिन खे जेको सो पंहिंजो ॾिसी सही अवाम घणो हिते मौजूदु आहे अवाम घणी हुननि मदद कई आहे पोइ आया आहिनि ॿुधी हिन पहिरियां अवाम बंदि कयो आहे पोइ अची आया आहिनि। रफ़ीक जमाली जेको असांजे दादू ज़िले जो जेको सदर आहे पीपल्स पार्टी जे तरफ़ां उहे बि उते पहुता DC पहुता ॿिया जेके इंतिज़ामिया जेके आहिनि उहे उन्हनि तरीक़े जे फौरन अहिड़े ई जेका उपाउ फौरन हिते वरितो जे अहिड़ो उपाउ खैरपुर नाथन शाह जे हिन बंदनि जे हवाले सां जे वरितो वञे खैरपुर नाथन शाह बची सघे हा साईं बिल्कुलु करोड़नि जी बजट आहे जेका उहो सभु खाए वियासीं अॼु खैरपुर असांजो हीअं न हुजे हा फकीराबाद जे गपट छतन खान बुखारी में बरसात मुतासिर बेयारो मददगार खुलियल आसमान हेठि जिंदगी गुज़ारण ते मजबूर पर अञा ताईं संदन का बि वाहर नाहे थी सघी। बरसात मुतासिरनि जी दर्द कहाणी इमरान महर जी हिन रिपोर्ट में। बिल्कुलु मां तव्हांखे ॿुधाईंदो मौजूदु आहियां फकीराबाद जे भरिसां ॻोठ छतन शाह बुखारी में। ॻाल्हि कजे बरसाति जे हवाले सां त पूरी सिंध जी आहे। ॻोठ छतन शाह बुखारी में बरसाति में तबाह ऐं बर्बादी केतिरा ई कचा ऐं पका मकान किरी पिया आहिनि। जॾहिं असां हिते ॻोठाणनि सां
ॻाल्हि ॿोल थी त उन्हनि जो इहो ई चवणो हुयो त फ़कीराबाद टाउन इंतिज़ामिया जी लापरवाही ऐं गिफ़लत जी वजह सां हीउ ॻोठ में जेके कचा ऐं पका मकान आहिनि ऐं 2 खां 3 फुट पाणी जमा हुजण जे करे केतिरा ई घर किरी पिया आहिनि। ॻाल्हि पंहिंजे MP या MA हवाले सां त असांजी कंहिं बि MP या MA सार संभाल न लधी आहे। असां हिते खुलियल आसमान जे हेठां वेठल आहियूं। न को राशन वग़ैरह मिलियो आहे, न को टेंट वग़ैरह मिलियो आहे, न वरी को तड़पाल वग़ैरह ॾिनो आहे ऐं 2 खां 3 फुट पाणी जमा हुजण जे करे हिते केतिरियुनि ई बीमारियुनि जेको आहे जनम वरितो आहे, जंहिंमें मलेरिया गैस्ट्रो जे बीमारियुनि जे करे असांजा नंढा ॿार जेके आहिनि उन बीमारियुनि में मुब्तला थी विया आहिनि। ऐं असां CM सिंध सैयद मुराद अली शाह DC खैरपुर AC कोटजीअ खां मुतालबो था कयूं त ख़ुदारा असांजे ॻोठ मां पाणी निकाल कराए हितां जे ॻोठारनि जी जेका बेचैनी आहे उहा दूर कई वञे। जी।